क्या था नाम? क्या नाम है बता? अगरबत्ती। हाँ। तो जय जोहार संगवारी हो, मैं हूँ जीतू दुलरवा। आज हमन शूट करत हन एक नवा गाना के, गाना के नाम है, हाँ, ए संगवारी। अउ कौन से प्रोडक्शन में आही सर? तो भाई, ये गाना आथे सीजी राजा प्रोडक्शन में, और जीतू भाई मन आए हैं और योगिता आए हैं, पूरा टीम आए हैं, संदीप भाई भी आए हैं, और हमन उम्मीद करथन कि गाना आप मन ला बहुत पसंद आही। हाँ, तो आज दिन भर में धीरे धीरे करके छोटे छोटे कट आप मन ला बीटीएस दिखाहूँ, बने रहो मोर संग अउ योगी संग। अउ हमन मन के डायलॉग सुन। चलो, अब पूजा करबो हमन हा, ओकर बाद हमर आज दिन के शुरुआत हो जाही। चलो जी, अगरबत्ती। आन चिक्कीरल डर्रावत हे लइका गा। का की डरी? अजीब सा दिखता है वो। ठीक। ओ दे, और मैं नहीं करूंगी यहाँ पे, चलो यहाँ से। ए दे, देख, कीरल डर्रात हे गा, ए दे, ए दे। का कीरा नहीं जानव। सच नहीं पूछ रे। वाह, मस्त है, देखना, अच्छा लोकेशन में आ गया। आना नहीं कुछ करे, चटनी भूंज के खवा दूं तोला। वाओ। मैं वेजिटेरियन हूँ। अरे, सॉरी। अच्छा लगत लोकेशन। कलर्स बहुत अतरंगी कलर थे बहुत। येलो, गाढ़ा येलो। हाँ, अच्छा दिखत हूँ। Oh my God. ऐसे भी चालू करे हूँ कि दर्पण नहीं है तो मैं देख लेता हूँ अपन आप ला। ए ले। अच्छा दिखत हस यार। हाँ, टोपी में भी अच्छा दिखत हस। जलती है मजनी। अच्छा लू। कौन थूक थाक दी यार? अरे, इसे मेरे को चलते हुए आ रहे हैं। ए, देखो, दे, दे, तोर सहेली वद्दे, वद्दे जात। कहाँ पे? कितना मस्त सीन है, देखा तो रोड कितना मस्त साफ सुथरा। हमन अभी हन चरामा मा, चरामा हरे ओकर अंदर में गांव होवत होवत आए हन, बहुत सारा गांव के नाम नहीं जानो, नहीं पढ़ पाए, नहीं देख पाए, लेकिन बहुत सारा। हाँ, अच्छा, इतनी देखा नहीं। कैमरा तो चालू रहे रहे नहीं हो सकत। नहीं होत रहिसे। तोर मन नया सिस्टम देगा। सेती आईफोन नहीं चाहिए बोलते। नहीं, मोरो में नहीं होएगा, स्नैपचैट नहीं होते। हाँ, अच्छा। ये बोलत रहे हो, ओ मेर ना सीताफल है, मस्त बड़े बड़े सीताफल, अब वो पक गे भी होही। त वो बस देखे बस के हरे। रुके। नान नान कटवा रहे चुंदी ले तो उड़ाही नहीं। नहीं कटवाई हूँ जाने। चलो। यस। ये मेरी आईडी है, इसको फॉलो कीजिए। या। अच्छा प्रमोशन। घर में लेंगे, अच्छा लगता है। तो जतका झन भी अगर आईडी देखे, तो नाम फॉलो कर दो। चले कि नाश्ता कर लेते हैं, उसके बाद आप बोल के मुझे फॉलो करेंगे। या तो ले भी सकते हैं सर, लेकिन वो एक शॉट है बस। योगिता नहीं, लेकिन वो उर्फ ऐसा थोड़ी होगा। योगिता गंधर्व। ऐसे में तो घर उसका, हमारा घर फॉलो दिखेगा ना। बैक। मोर आईडी में जाके देखू, और अगर मोर वीडियो अच्छा लगी तो मोर फॉलो कर लूहू, और नहीं अच्छा लगी तो मत करू। अउ यूट्यूब में देख के एकर गाना ला सर्च करहू, एकर गाना मन भी आ जाही। अउ मया दुलार। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। लेकिन सर, जोहार छत्तीसगढ़, मैं आप मन के योगिता गंधर्व। तो नाश्ता करते हैं। कैसे बोलथस? और कुछ कुछ लेना है, लेते हैं, फिर यहाँ आते हैं। जी, ले लेंगे। जय जोहार छत्तीसगढ़। जय जोहार संगवारी हो, मैं हूँ योगिता गंधर्व। तो आप मन ह मोर गाना ला यूट्यूब में देखू और बहुत सारा सपोर्ट करू, अपन आशीर्वाद दू, मया दुलार बनाए रखू। धन्यवाद। ओकर बाद मारपीट दू। ये। लड़की के घर में Oh my God। आदमी चाहिए। बेहतरीन अदाकारी। किसी घर वालों को बहुत बहुत धन्यवाद आपका। अब आप ला मैं उन्हीं के घर वाले को बैठा देंगे। 10 रुपया सप्रेम भेंट। हो जाता ना। जीतू दुलरवा की तरफ से योगिता गंधर्व को। बैठाने के लिए ए दादा दी, दादा 10 दे दे बेला। 15 दो। 15 दो। 5 के, 5 के फायदा। आप 10 रुपया बोले, लेकिन दादा को इतना अच्छा लगा, 5 रुपया एक्स्ट्रा बढ़ा दिए। ठीक है, आपके अदा को हम चरण स्पर्श करते हैं। एक व्यक्ति को जाना पड़ेगा पूरा सेट करके। पहाड़ दिखा, पहाड़, पहाड़। देखो, अति पर पहाड़ है। पहाड़ी लोग हैं। ये पहाड़ है, पहाड़। मैं भूखू के घर वालों को भी बोल सकता हूँ। वहाँ पर भी घर ठीक पहाड़ को घुमा था। दादा, उस पहाड़ में क्या क्या होगा? भालू, शेर, बना देंगे। बघवा, कोलिया, सच में कुछ होगा? कुकुर। जानवर वगैरह? हाँ, कैसे नहीं रही? तो अगर इसमें होगा, तो वो वहाँ का बाघ बाहर है कि मैं? भालू आथे। वहाँ तो आइए। भालू। जहाँ हम लोग शूटिंग करते हैं। वहाँ तो आइए, भालू। मंदिर में भी आथे, अउ वहाँ ओती फिर भी आथे। पर मैं नहीं डरती कोई भालू उलू से। माजा पिया देबे त हम खुश हो जाए। मर जी तान। नहीं। एक तो भालू माजा पी के मर के दई बेचारा। हाँ, तो तहूँ पिया देबे। गंदी बात नहीं, मैं कभी ऐसे नहीं मानना है भाई। तो चलो आगे, एकर लप लप अउ फल फल बाद में सुनबो। मोर लफर लफर ला सुनत रहो संगवारी। टाटा बोलना। टाटा। बहुत सुंदर लोकेशन मान हमन देखा हो, एदे मस्त हद भैंसा मन चरत हवय, अउ बड़े बड़े मन एती बर हे, सेल्फी लेवत हे मन ह मस्त। अउ सुंदर हूँ कहात रहिस एक झन ह। फिल्टर भी जरा एक नंबर है ना, तो मैं सुंदर लगूँ। सर आइए इधर, आइए दादा। कहाँ है? ठीक है। बताइए, एक नंबर फिल्टर है ना, सुंदर वाला। मैं एकदम बोल रहा हूँ, करिया आदमी को गोरिया कर देता है ये। करिया आदमी को गोरिया कर देती हूँ, देखो। अरे यार, पूरा पक पक ले दिखत, पकलू बोल देते हैं, पकलू। ये मेरा एक फोटो लेना। फोटो? हाँ, हमन एमेर अब मेकअप करवाबो फिर से। गर्मी म पछिना गे हन, अउ ओती अलग चलत हे। अरे, एती रोड हे, मेन रोड हे, मस्त। अउ हमर शूट ए जगह में होही, तो ट्रैक्टर जात हे। का करत हस? बाय। ओके संगवारी हो, अब अउ बाँचे हवय, आगी बुगी भी कर दे रहे हैं ताकि धुआं आवे पाछू डाले करके। तो अभी थोड़ा से हमर गाना बचे हे, एकर बाद हमन घर जाबो, घर में शूट करबो, ओकर बाद पूरा शूट कंप्लीट हो जही, त घर ले फिर घर जाबो। आए हन अंते अंते। अभी मैं बन रहा हूँ दूल्हा। भाई, वो गाड़ी में ना, इको मेरा ना वो है, लेके आना तुम। ये भाई, मोर दुल्हन। इको में ना मेरा वो है, लेके आना। अरे, ये दिखा चेहरा तो। झोला है, झोला लेके आना। इधर दिखाओ, दिखाओ इधर। बस तुम सर, किताब ले आओ। भगवान। दादा, ये तो झोला है मेरा, उसमें लेके आना। झोला सही में? वो मेकअप वाला झोला। इको, इको। हैं? छी, छी, कितना करता है? मैं यहाँ बन गया हूँ, थोड़ा सा गुंडा टाइप के दिखत हूँ, लेकिन दूल्हा बने हूँ। और मोर दुल्हन अभी आई है, ये मेरा आज हमर शादी होही फिर से। कई बार शादी कट रहे हो, ये तो नहीं मालूम, गिनती भी भुला गए हूँ मैं कई बार शादी कट रहे हूँ, लेकिन अभी सब संगवारी मन यहाँ दे हवय और चलत है अंधियार अंधियार में दिखत हूँ, भले लाइट दिखत होही थोड़ा से। तो तीन मोर महाराज महाराज मन हवय एक तरफ। तो अभी मेरा शादी होगा। कहाँ गया मेरा दुल्हन? तो अब आगे दिखाऊँ मोर शादी कैसे होही, तब तक बने रहा मोर संग। ये शादी तैयारी होने वाला है, शादी की तैयारी चलत है। और महाराज बैठ गए, ओकर बाद दुल्हन दुल्हा। बोलो कुछ कैसा रील बनाएगा, जन्मे जन्म में डाल देंगे। हाँ, सही बात है, एक ठन चाहिए, ज़्यादा कुछ नहीं चाहिए। मजा आ जाएगी ना। आ जाओ, आ जाओ सब जन। हैं? कोई बात नहीं, उतना ध्यान नहीं जाए। तो अभी हमारा बिहाव होने वाला है, ये ह तैयार होके आगे, अब आगे दिखाऊँ बाद में। अभी फिलहाल बने रहो मोर संग, और शादी करके आबो, ओकर बाद में वीडियो बनाबो जी। मोर बगल में ही कहाँ गए? इसमें रख दो, हाँ, रख दो। अरे भाई, शादी करने के लिए कौन सा शादी, कौन से नंबर का? याद नहीं आ रहा। क्या, क्या, क्या करना है? कुछ नहीं, जब मैं 1 2 3 बोलूँगा ना, 1 2 3 एक्शन बोलूँगा, तो थोड़ा सा एक दूसरे को देखना। लिप्स वगैरह कुछ नहीं है? कुछ नहीं, कुछ नहीं। रेडी? 1 2 3, एक दूसरे को देखो। हाँ, थोड़ा पास बैठो तो आप लोग। नहीं, मेरे ख्याल से ना जीतू भाई इधर खसक के कर। आप इधर देखो। एंड थ्री। और आज ही कुछ आपका हाथ। मंगलम भगवान विष्णु मंगलम। एक दूसरे को देखो। मंगलम पुंडरीकाक्षम मंगलाय तनो हरि। बढ़िया। सही का मत पढ़ो ना। जीतू भाई का शॉट लेते हैं। चल, रेडी? 1 2 3। वेट, वेट, मैं देखो नीचे पे एक बार और देखो। दबा, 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 उंगली दबा के रखो। हाँ। हाँ, सबको बोल दो भाई फटाफट। घूमिए। सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी। वेट, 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 हाँ। ये हल्का सा शॉट यहाँ से लेने का, फुल सीन लेने का, ठीक है? चल, इधर आ जा। सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। स्वाहा, तुम्हारा बर्बादी कामयाब हो। एक लड़के को आगे कर। वरमाला डालने का शॉट ले लेते हैं बस। मंगलमांगल्ये शिवे ये मंत्र है। खत्म हो जा रहा है। गलत, गलत पढ़ने बोलिए ना। एक ही मारा, एक ही, एक। बस हो गया। और एक बस, बस, बस। Wait, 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 wait. अब सामने देखो, सामने कैमरा साइड हाथ जोड़ो, देखिए। तू कैमरे में क्यों देख रहा है? भैया। यस। ये टर्न करके शॉट बताओ। मंगलम, मंगलम। कैमरा में देखो। शादी हो गए, एदे में जयमाला पहिन डरे हव, अउ ओमन आने ताने शूट करत हे, मतलब अभी लास्ट वाला शूट कर। तो अभी देखो, ऐसे शूट होवत हे। ये। बढ़िया, मस्त। कौन बचा?